देखिए रेलवे रे बहुत गुड़िए निजुक्ति आसी से निजुक्ति गुड़िक तार डिविजन अनुजाई वैकेंसी केते रही जो डिविजन रे आपण देखिबे आपनकर अप्लाई करिवार अछि सेही डिविजन अंडर रे आपण अप्लाई करि परिबे तार वेबसाइट रे अप्लाई करिवे एटा ऑनलाइन अप्लाई रहइबो। देखिए प्रथमे यार एडवर्टाइजमेंट केबे बाहरिला ना 13 सेप्टेम्बर 2024 रे बाहरला एवं ऑनलाइन एप्लीकेशन आपण रजिस्ट्रेशन करि परिबे 14 सेप्टेम्बर 2024 रो आरंभ होबे एवं तार लास्ट डेट रहिछि 13 अक्टोबर 2024 एवं डेट ऑफ फी पेमेंट आफ्टर क्लोजिंग डेट केते रहिछि ना 13/10/2024 पर जो रहिछि 14/10/2024 टू 15/10/2024 रे आपण फी पेमेंट करि परिबे तार क्लोजिंग डेट रहिछि फी पेमेंट एवं जदि आपण किछि भूल रे एंटर कर देछन ताको आपण कोन करिवे ना करेक्शन केमिति करिवे ना 16 करेक्शन कर परिबे 16 अक्टोबर 2024 25 अक्टोबर 2024 तारिख मध्य कौन कौन पोस्ट बाहर चीफ कमर्शियल कम टिकेट सुपरवाइजर स्टेशन मास्टर गुड्स ट्रेन मैनेजर जूनियर अकाउंटेंट अकाउंट असिस्टेंट कम टाइपिस्ट एवं सीनियर क्लर्क कम टाइपिस्ट ऑनलाइन आपको आवेदन करने को पड़ो लास्ट डेट रही 13/10/2024 आप देखु एटी प्रथमे पोस्ट देखिपारे तार लेवल केते देखिपारे केते इनिशियल दरमा पाइबे ई दरमा व्यतीत अन्य अलाउंस रही तेणुकरी मेडिकल स्टैंडर्ड देखिपारे एवं एज केते थिला एवं वर्तमान एज केते रही तार पोस्ट वैकेंसी केते रही टोटाल रही 8113 लाइन टाइम ध्यान दे था जिते बड़े आप गोटे आरआरबी अंडर रे आप एप्लिकेशन पकई पारे जदि अधिक आरआरबी अंडर रे आप एप्लिकेशन पकईले ताले आपन एप्लिकेशन को रिजेक्ट करा जीवो। एग्जाम टाइपटा जदि आम देखा प्रथम देखो कौ कौ जिनिस आपन को नहीं पारे एग्जाम हॉल को तो सहित स्टेज ऑफ एग्जाम रही दुईटा स्टेज हम गोटे सीबीटी हम कंप्यूटर बेस्ड टेस्ट आ गोटे टीएसटी हम टाइपिंग स्किल टेस्ट एटा जो नो मानक देखो कंप्यूटर बेस्ड एप्टीट्यूड टेस्ट रही केवल स्टेशन मास्टर एंड टाइपिंग स्किल टेस्ट रही जूनियर क्लर्क कम टाइपिस्ट जूनियर अकाउंटेंट अकाउंट असिस्टेंट कम टाइपिस्ट एवं गुड्स ट्रेन मैनेजर सीनियर कमर्शियल कम टिकेट सुपरवाइजर 2 स्टेज सीबीटी रही एवं डॉक्यूमेंट वेरिफिकेशन एवं मेडिकल एग्जाम रही। जोटर 2 स्टेज सीबीटी रही तार कौन ना जी वैकेंसी अच्छी तार 15 गुणा रे सेकेंड स्टेज को टाइपिंग टेस्ट 8 टाइम्स रे तार टाइपिंग टेस्ट को सिलेक्शन कर नेगेटिव मार्किंग रही 1/3 जदि आप 3टी भूल कर गोटे ठीक आपंकर ठीक मार्क कटे। एज रिलैक्सेशन आप देखिपारे यूआर ईडब्ल्यूएस मान 2/1/1999 पूर्व दरकार ओबीसी 2/1/1996 पूर्व एससी एसटी 2/1/1984 पूर्व एवं जो मान रही एज लिमिटा जो रही समस्त मान देखिपारे देखिए एग्जाम फी रही 500 टंका जो फास्ट स्टेज सीबीटी अटेम्प्ट करते आपको 400 टंका रिफंड हो यहाँ रही केवल जनरल ईडब्ल्यूएस मान
ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ରହିଛି SC ST ମାଇନରିଟି କମ୍ୟୁନିଟିଜ୍ EBC ଇକୋନୋମିକାଲି ବ୍ୟାକୱାର୍ଡ କ୍ଲାसेस ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ରହିଛି 250 ଟଙ୍କା। ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ପୁରା ଟୋଟାଲ 250 ଟଙ୍କା ରିଫଣ୍ଡ କରାଯାଇଛି। ଅନଲାଇନ୍ ଆପଣଙ୍କୁ ପେମେଣ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। UPIରେ ପେମେଣ୍ଟ କରିପାରିବେ, ଡେବିଟ୍ କାର୍ଡ଼ ଏବଂ କ୍ରେଡ଼ିଟ୍ କାର୍ଡ଼ରେ ପେମେଣ୍ଟ କରିପାରିବେ। NOCଟା ଯେଉଁମାନେ ଷ୍ଟେଟ୍ ହଉ ସେଣ୍ଟ୍ରାଲ ହଉ କୌଣସି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସର୍ଭିସ୍ କରିଛନ୍ତି ସେମାନେ NOC ଆପଣଙ୍କୁ ଡକୁମେଣ୍ଟ ଭେରିଫିକେସନ୍ ସମୟ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଷ୍ଟେଜ୍ 1ର ଯେଉଁ CBT ରହିଛି 90 ମିନିଟ୍ର ରହିଛି, 40 ମାର୍କ ରହିବ ଜେନେରାଲ ଆୱାରନେସ୍, 30 ମାର୍କ ରହିବ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ, ଜେନେରାଲ ରିଜନିଂ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଟେଲିଜେଣ୍ଟ ରହିବ 30 ମାର୍କ, ଟୋଟାଲ 100ଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ରହିବ ଏବଂ 120 ମିନିଟ୍ ରହିଛି PWD କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ମାନଙ୍କ ପାଇଁ। ନେଗେଟିଭ ମାର୍କିଂ ଆମେ ତ ଡିସ୍କସନ୍ କରିଛେ। ଏବଂ ସେକେଣ୍ଡ ଷ୍ଟେଜ୍ ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ତ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ରହିଛି ମଲ୍ଟିପଲ୍ ଚଏସ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଏଇଟା ରହିଛି ତାର ସିଲାବସ୍, କ'ଣ ଆପଣଙ୍କୁ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେକେଣ୍ଡ ଷ୍ଟେଜ୍ ଯେଉଁ ରହିଛି ଏକ୍ଜାମ୍ ସେଥିରେ ମଧ୍ୟ 50 ଜେନେରାଲ ଆୱାରନେସ୍ ରହିଛି, 25 ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ରହିଛି, ଜେନେରାଲ ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ ଆଣ୍ଡ ରିଜନିଂ 35, ଟୋଟାଲ 120ଟି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ରହିଛି ସେଇ 90 ମିନିଟ୍ ସମୟ ରହିଛି। ସେଥିରେ ବି ନେଗେଟିଭ ମାର୍କିଂ ସେମ୍ ରହିଛି, 3ଟି ରଙ୍ଗ ଆନ୍ସର ଗୋଟିଏ ଆମର ଠିକ୍ରୁ କଟିବ। CBT 1 ଆଉ 2 ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ କମ୍ପଲସରି ରହିଛି। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ କେବଳ ଗୁଡ୍ସ ଟ୍ରେନ୍ ମ୍ୟାନେଜର ଆଉ ଚିଫ୍ କମର୍ସିଆଲ କମ୍ ଟିକେଟ୍ ସୁପରଭାଇଜରଙ୍କର ଟାଇପିଂ ସ୍କିଲ୍ ଟେଷ୍ଟ ନାହିଁ, ଅନ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କର ଟାଇପିଂ ସ୍କିଲ୍ ଟେଷ୍ଟ ରହିଛି। ଆଉ ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟର କମ୍ପ୍ୟୁଟର ବେସ୍ଡ ଆପ୍ଟିଟ୍ୟୁଡ୍ ଟେଷ୍ଟ ରହିଛି। ଇଏ ରହିଛି ଦେଖନ୍ତୁ ବିଭିନ୍ନ ବୋର୍ଡର ନାଁ ଏବଂ ତାର ୱେବସାଇଟ୍ ରହିଛି। ଧରିନିଅନ୍ତୁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଯିଏ ଆପ୍ଲାଏ କରିବେ ଏଇ ଲିଙ୍କରେ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଲିକ୍ କରିକି ଅନଲାଇନ୍ ଆପ୍ଲାଏ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏବଂ ରେଲୱେ ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ଦେଖନ୍ତୁ ଅହମ୍ମଦାବାଦର ରହିଛି 516, ଆଜମେର ରହିଛି 132, ବେଙ୍ଗାଲୁରୁ ରହିଛି 496, ଭୋପାଳ ରହିଛି 155 ଏବଂ ଭୁବନେଶ୍ୱରର ଦେଖିବା ଆମେ ଯଦି ରହିଛି 758। ଚିଫ୍ କମର୍ସିଆଲ କମ୍ ଟିକେଟ୍ ସୁପରଭାଇଜର ରହିଛି ଟୋଟାଲ 51ଟି, URରେ 26, SCରେ 5, STରେ 2, OBCରେ 12 ଏବଂ EWSରେ 6। ସେମିତି ଗୁଡ୍ସ ଟ୍ରେନ୍ ମ୍ୟାନେଜର ରହିଛି 586, 254 ରହିଛି ଜେନେରାଲରେ, 84 ରହିଛି SCରେ, 41 STରେ, 157 OBCରେ ଏବଂ 50ଟି ରହିଛି EWSରେ। ସେମିତି ଜୁନିୟର ଆକାଉଣ୍ଟାଣ୍ଟର ଦେଖିପାରିବେ ଏବଂ ସିନିୟର କ୍ଲର୍କର ଦେଖିପାରିବେ। ବିଳାସପୁରରେ ରହିଛି 649ଟି, ଚଣ୍ଡିଗଡ଼ରେ ରହିଛି 410ଟି, ଚେନ୍ନାଇରେ ରହିଛି 436ଟି, ଗୋରଖପୁରରେ ରହିଛି 129ଟି, ଗୁଆହାଟୀରେ ରହିଛି 516ଟି, ଶ୍ରୀନଗରରେ ରହିଛି 145, କୋଲକାତା ରହିଛି 1382, ମାଲଦା ରହିଛି 198, ମୁମ୍ବାଇରେ ରହିଛି 827, ମୁଜଫରପୁର ରହିଛି 12ଟି, ପ୍ରୟାଗରାଜ ରହିଛି 227, ପାଟନା ରହିଛି 111, ରାଞ୍ଚି ରହିଛି 322, ସିକନ୍ଦରାବାଦ 478, ସିଲିଗୁଡ଼ି ରହିଛି 40, ତିରୁବନନ୍ତପୁରମ୍ ରହିଛି 174 ଏବଂ ଟୋଟାଲ ରହିଛି 8113ଟି।